घर परिवार म एकदम सन्नाटा छाए हे, पुलिस कंप्लेंट हो गए हे, छानबीन चालू हे। जय जोहार, तड़फड़ छत्तीसगढ़। कांकेर जैसे खूबसूरत जगह जहां हे इंदुवटी के गांव। संगवारी हो, बीते कुछ दिन के घटना हे, जेकर नाम हे इंदुवटी। बताए जात हे कि ये हंडा फिल्म ला देख के घर के लिए वापस आत रहिस हे, तभी अचानक कार के साथ एक्सीडेंट हो जाथे। कार के नंबर हे CG 04 829 और एक्टिवा के नंबर हे CG 19 BL 7480, जे गाड़ी ला इंदुवटी ह चलात रहिस हे, जे हमर छत्तीसगढ़ के उभरते हुए कलाकार रहिस हे। आप मन टिकटॉक, यूट्यूब, इंस्टाग्राम म तो जरूर देखे होहू, फेमस रहिस हे। घर परिवार म एकदम सन्नाटा छाए हे, पुलिस कंप्लेंट हो गए हे, छानबीन चालू हे। अब ये कोई साजिश हे या कोई आकस्मिक घटना हे, एकर पता तो छानबीन के बाद पता चलही। मोर तड़फड़ छत्तीसगढ़ के जम्मो जनता से रिक्वेस्ट हे, ये वीडियो ला शेयर करा, ताकि जल्द से जल्द ये घटना के बारे म पता चलय। धन्यवाद। जय जोहार, तड़फड़ छत्तीसगढ़।